जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर हमर छत्तीसगढ़ के एक अलग तरीका के स्वाद लेके आऊँ। अलग तरीका, भिंडी तो साग तो अपन हमेशा खात हो, है ना, बहुत ही अलग-अलग प्रकार से बना के, भुंजिया होगे, मही सन होगे, दही सन होगे, आमा खुला सन होगे, पर भिंडी अउ खट्टा भाजी आप मन खाओ, यानी कि भिंडी ला हमर छत्तीसगढ़ में रमकलिया कहे जाथे, अउ खट्टा भाजी अमारी भाजी भी कहे जाथे संगवारी हो। पटवा भाजी सब अलग-अलग होथे, त खाओ कि नहीं खाओ, बताओ जरूर मोला कमेंट बॉक्स में लिख के। भिंडी अउ अमारी भाजी के स्वाद जो एक साथ जो मिल के बनथे ना साग, बहुत ही बढ़िया लगथे। अउ हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध रेसिपी हरे भाई, ये कोई रिक्वेस्टेड वीडियो नो हरे, मोला लगिस कि ये रेसिपी आप मन ला देना चाहिए, त ये रेसिपी मैं आप मन के बीच में लेके आहूँ। त कैसे लगिस आज की वीडियो ह, आप मन आखिरी तक के देखो अउ कमेंट बॉक्स में बताओ संगवारी हो। उम्मीद है आज के हमर स्वाद आप मन ला पसंद आही, त वीडियो ला लाइक कर दू, ज्यादा से ज्यादा शेयर कर दू, जो भी नवा है चैनल में ना सब्सक्राइब करके जाओ। त चलो संगवारी हो, आज के हमर स्वाद ला शुरू करथन। त ए देखो संगवारी हो, भिंडी ला मेहा काट ले हूँ अउ खट्टा भाजी ला भी मेहा तोड़ दे हूँ, डंठल ला अलग कर दे हूँ, पत्ता पत्ता ला ले ले हूँ। हमला बिल्कुल ऐसे ही चाहिए। अगर आप मन भिंडी ला जो है लंबा लंबा काटना चाहत हो त वैसे भी काट सकत हो। मैं एकरा गोल गोल ही काटे हूँ। एकरा चूल्हा म आगी धरा ले हूँ संगवारी हो। एकर जरूरत के हिसाब से तेल डाल देबो संगवारी हो। अउ ओकर बाद जैसे तेल गरम होही ना, मैं एमे डाल दूँ लहसुन। लहसुन अच्छा से भुंजान देना है अउ एमे मिर्चा भी डाल देना है, हरियर मिर्चा। दोनों ला बहुत अच्छा से हमला भुंजान देना है। अगर आप मन चाहत हो त एमे जीरा सरसों के भी इस्तेमाल कर सकत हो, पर एला मैं भाजी के संग बनात हूँ भिंडी ला, त मैं जीरा सरसों एमे नहीं डालत हूँ। एकर अब बढ़िया से हमला लहसुन अउ लाल मिर्ची ला भूंजना है। एकर स्वाद जेन होथे ना संगवारी हो, बहुत बढ़िया होथे। एक घाव आप मन जरूर से मोर तरीका से ट्राई करहू। एकरा देख सकथो आप मन ह, लहसुन ह भी बढ़िया से भुंजात हे, मिर्चा ह भी। त ए दोनों ला थोड़ा से लाल के होत ला भुंजान देना हे। त ए देखो संगवारी हो, हमर लहसुन बढ़िया से लाल हो गए। बस इही करा हमला अब डालना हे प्याज ला। मिर्चा आप मन अपन हिसाब से कम ज़्यादा कर सकथो, काबर कि मैं लाल मिर्ची पाउडर के भी इस्तेमाल में करहूँ, त मैं हरियर मिर्ची ला कम ही डाले हूँ। प्याज ला बढ़िया से भूंज लेना है लाल के होत ला। देख सकथो आप मन ह, प्याज के कच्चापन चल दे हे अउ ओकर रंग ह बदल गे हे। दिखत हे ना आप मन ला भी? बिल्कुल ऐसे ही, बिल्कुल ऐसे प्याज ह भुंजा गे ना, तब हमला एमे डालना है भिंडी। अउ हाँ संगवारी हो, भिंडी ला पहिली मैं ह धो ले रहे हूँ, अच्छा से सुखो ले रहे हूँ, ओकर बाद काटे हूँ। अगर आप मन ह धो के तुरंत काटहू, पानी पानी रही आपकी भिंडी है ना, त लार छोड़ही अउ एकदम अच्छा नहीं बनही आपके साग ह। तेकर सेती भिंडी ला पहिली ही धो लेना है, अच्छा से पोंछ लेना है या थोड़ा देर घाम में फैला देना है। ओकर बाद ओकर पानी ह सुखिस ना, तब एला काटना है। त देखो संगवारी हो, मैं भिंडी ला डाल दे हूँ अउ बढ़िया से मसाला में एला मिलात हूँ। अब हमला भिंडी ला कम से कम 10 मिनट तक के भूंजना है तेज आंच में, एकदम तेज नहीं संगवारी हो। देख सकत हो कतना पनी चूल्हा के आंच है। अउ अगर गैस में बनात हो तब आप मन ला लो में बिल्कुल नहीं भूंजना है, मीडियम हाई दोनों करते हुए भूंजना है। अतना अच्छा से भूंजना है कि भिंडी के रंग ह चेंज हो जाए अउ जे कच्चापन है ना, वो भी चल दे। एकरा संगवारी हो, मैं ह बारीक बारीक के भिंडी ला काटे हव। ये आप मन के ऊपर निर्भर करथे कि आप मन कतना बड़े काटना चाहत हो। 10 मिनट तक के मैं भिंडी ला भूंजे हव, तेकर बाद मैं एमे डालत हव संगवारी हो खट्टा भाजी ला। देख सकत हव आप मन ह, खट्टा भाजी ला डाले के बाद म एला हमला बढ़िया से चला देना। त ये देख सकत हव संगवारी हो, खट्टा भाजी ला डाले के बाद म एला बढ़िया से हमला चला देना है। अब एकदम अच्छा से हमला एला भूंज लेना है। कुछ ही समय में हमर भाजी एकदम नरम हो जाही अउ भिंडी ला जेन हे अपन में लपेट लिही। त ऐसे ही हमला चाहिए। अगर आप मन ह एमे नमक पहले डाल दो त ठोरा दे अउ आपके भाजी ह गल नहीं पाही। जैसे भाजी ह एकदम अच्छा से गल जाही, स्वाद के हिसाब से एमे नमक डालना है, हल्दी डालना है, लाल मिर्चा के पाउडर डालना है अउ धनिया पाउडर डालना है। ये सब चीज ला डाल के संगवारी हो, हमला एला बहुत अच्छा से चलाना है अउ एला पानी छिड़क छिड़क के भूंजना है संगवारी हो, ताकि मसाला के कच्चापन ह चल दे अउ हमर ये साग ह अच्छा से भुंजा जाए। साग ह अच्छा भुंजाथे संगवारी हो, तभी स्वाद ह अच्छा आथे। त ये देख सकथव आप मन ह, एला मैं बहुत अच्छा से भूंज दूहूँ अउ एकरा खट्टा भाजी भी एकदम अच्छा से गल गे, जैसे कि आप मन ला दिखत होही। एकरा मैं भिंडी ला नान नान काटे हव, तभो ले ओह नी गले हे, देख सकथव। अउ खट्टा भाजी डाले के बाद ना वैसे भी ठोहरा देथे, त कड़ा हो जाथे। त ये देखो संगवारी हो, एकदम बढ़िया से मेहा मसाला ला भूंज देथव अउ पानी छिड़क छिड़क के भूंजना है, ताकि हल्दी के कच्चापन, मसाला के कच्चापन ह चल दे। जैसे ही हमर भिंडी ह अउ खट्टा भाजी अच्छा से भुंजा जी ना, एमे हमला डालना है जरूरत के हिसाब से पानी, जितना भी आप मन ला रसा रखना है ओकर हिसाब से। पर हाँ, एक बात बता देव आप मन ला संगवारी हो, एमे ना बहुत ज़्यादा रसा पसंद नहीं आए अउ बहुत ज़्यादा सूखा भी अच्छा नहीं लगे। आप मन थोड़ा चपचपा एला बनाहू ना, तेकर स्वाद बहुत बढ़िया आही। त देख सकथव, मैं एक गिलास के तकरीबन एमे पानी डाले हव। अउ एकर बाद एला आटन देबो, अच्छा से डबकही ना, ओकर बाद एला उतार लेबो। त देख सकथव संगवारी हो, एकर में पानी डाल दे हव अउ बढ़िया से चला देथव। खट्टा भाजी डाले से जो भिंडी में लारपन आथे ना, वो नहीं आए संगवारी हो। सूखा सब्जी बनाबे तब तो लारपन नहीं आए, पर जब रसा वाले सब्जी बनाबे त लार लार आथे, त ओह खट्टा भाजी या मही दही डाले से नहीं आए। त एकरा देख सकथो संगवारी हो, पानी ला डाले के बाद में बढ़िया से एला चला देथव। अउ आप मन ला बताहूँ, भिंडी ला पहिली हमला धो लेना है अउ सुखो लेना है, ओकर बाद ही हमला काटना है, है ना, नहीं त फिर भूंजे के समय लार लार होथे, अगर भिंडी बिल्कुल भी गीला रही त। त ए देखो संगवारी हो, एमे मैं पानी डाल देहूँ। अब एला थोड़ा से उबाल आन देथन, यानी कि डबकन देथन। धीमे धीमे करके अच्छा से 5 मिनट तक के डबकन देथन संगवारी हो, फिर मैं एला उतार लेथव। ये देख सकथो संगवारी हो, मैं एला चपचपा ही उतारे हव। एला भात के संग खाए म बहुत बढ़िया लगथे। अगर आप मन ला अधिक खट्टा पसंद नहीं है संगवारी हो, त आप मन एक काम कर सकथो, खट्टा भाजी जेन होथे ना, ओला आप मन ह पानी म उसन दुहू, जैसे कि डबकत पानी म ओला डाल दुहू, ओकर बाद भाजी ह जैसे एकदम नरम हो जाही ना, ओकर जो पानी है ना, ओला फेंक दुहू, काबर कि खट्टा वाले पानी निकल जाही अउ नॉर्मल खट्टा वाले आप मन ला खट्टा भाजी मिलही, जेला आप मन ह ए साग म इस्तेमाल कर सकथो। त आप मन ला जेन भी तरीका पसंद आइस होही, वो तरीका से आप मन ह बना सकथो। त ये देखो संगवारी हो, एला बढ़िया से मैं ह निकाल ले हूँ। अब हमर खट्टा भाजी अउ भिंडी के साग ह बनके एकदम तैयार हे। बहुत स्वादिष्ट लगथे संगवारी हो, एक घाव जरूर ट्राई करो। अगर आप मन खा चुके हो त कमेंट बॉक्स में लिख के बताओ, नहीं खाए हो त ए तरीका से जरूर बनाओ। त कैसे लगे संगवारी हो आप मन ला मोर आज के रेसिपी ह, हमर छत्तीसगढ़ के ए स्वाद ह? उम्मीद है पसंद आइस होही, पसंद आइस ना त ज्यादा से ज्यादा लाइक करो, शेयर करो वीडियो ला संगवारी हो। जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करके ही जाओ संगवारी हो। त चलो संगवारी हो, मोला दे विदा, मिलथव आप मन से जल्दी एक नवा रेसिपी वीडियो के संग। तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़, जय भारत।